अभी स्टार्ट नहीं कैले, साथ में स्टार्ट करम जी, ठीक बा। नमस्कार, हम अंकित सिंह। कलुबिया के सॉन्ग एक बार कजरा कटार बा और सिंगर कलुबिया तो खुद रबे कजिन कलुबिया के सॉन्ग बता और शिल्पी राज लिरिक्स में भाई शुभ दयाल सूरा, फीट में ईशानी बोस। देखेगा का धमाल मचाता है वीडियो सॉन्ग में। गर्मी बहुत भैया, गर्मी भाई आग जला के वीडियो शूट करता हूँ अब ये तो आजकल इनकर जो गाना होता ना एकदम रंगदार टाइप का होता है। घोड़ा वोड़ा वाला, बंदूक घोड़ा वाला एकदम। और बुझाता बॉलीवुड के संजय बाबा बंदी बन गई। अच्छा लाइसेंसी अरे पगली हमू देखत काहे बोला डरो ऐसे बढ़ी बढ़ के मारा छो फाया चौकी पर चढ़ के कि हमारा से बड़ रंगदार बा। सुना करिया करिया मखिया में काजरा कटार बा, काजरा कटार बा, हो काजरा कटार बा। ओठ पे दीवाना भइल यूपी बिहार बा, हम पे दीवाना लूट लेला ना यूपी बिहार के। फिर भी पता ना गाना पे कहीं इतना खास व्यू नहीं गया, शायद अब जाए वीडियो जब तक जाए। ओठवा काट के कोट कर दे। इंग्लिश बड़े बड़े लोग हमसे डाउन रहेला, कल हमारा लगे बेकार बा। लाले लाले लहंगा हमार जान मारबा, जान मारबा तोहार जान मारबा। ओठ पे दीवाना भइल यूपी बिहार बा, हम पे दीवाना भइल यूपी बिहार बा, हम पे दीवाना भइल। तो ठीक है बा। और अच्छा से शूट करल जा चाहत रहे। गलत बोल दे यार, बंद कर क्या होता है। हाँ, हम कहाँ रहे कि और अच्छा से करल जा चाहत रहे, ठीक बा। जैसे इनका ड्रेसिंग सेंस वाले बोले के तो ना चाहिए, लेकिन आदमी फिर विवाद कर लगी है कि कलुबिया का ड्रेसिंग सेंस और बवाल बा, लिरिक्स भी मस्त लिखल बा एक तरह से देखल जाए तो। ज्यादा ना बोले बाग लगाता हूँ ठंडा अच्छा जानत हमारे जवार बा। मुर्गी पे बूढ़ो के चुरुकी भी खारबा, चुरुकी भी खारबा। ओठ पे दीवाना भइल यूपी बिहार बा, हम पे दीवाना भइल यूपी बिहार बा, हम पे दीवाना भइल। हेने आमना पूरा दुनिया में छा जाए ना छाई, कहीं कि तू लोग के वीडियो जब जाए लग जाए कि वीडियो आदमी देखेला सुनेला है, यूट्यूब वाला वीडियो ही बनावेला, तो ये वीडियो पे लास्ट तक ये गाना काहे रिकमेंड कर देवेला जा। हमारा वीडियो खराब हो गई बताई जाए।
हाँ, ठीक बा, गाना ठीक ठाक रहे, उतना भी खास ना रहे, यही से शायद व्यू ना गई। और आप सब बताइए कि आप सबकी कैसन लागल। और हम चलते हैं नेक्स्ट वीडियो में बहुत जल्द, लेकिन जाए से पहले ही बता दी कि लाइक कमेंट सब्सक्राइब कर दी जाए यहाँ तक अगर देख के आगे वीडियो तो ठीक बा। और ऐसे ही प्यार बने रखी जा, तार भाई के 1000 सब्सक्राइबर बहुत नजदीक बा। जय हिंद, जय भारत, लव यू।